अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आहियां अली हसन अब्बासी ऐं अवां जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे हिकिड़ी मिलंदी आहे ज़िंदगी। जियापे जे जाखोड़ में सुंदरता जूं 51 कहाणियूं। सिंधीकार महमूद मुग़ल, छपाईंदड़ अमरता पब्लिकेशन हैदराबाद सिंध, फरवरी 2021। कहाणी आहे मुंहिंजा हथ दुनिया जा सभ खां सुहिणा हथ आहिनि। मां जॾहिं नंढड़ी हूंदी हुअसि त पंहिंजा नंहं खाईंदी हुअसि। यादि थो अचेमि त 10 सालनि जी ॼमार धारे हिकु ॾींहुं बाबा मुंहिंजे हथनि खे ॾिठो ऐं चयाईं, तुंहिंजा हथ ॾाढा सुहिणा आहिनि, तूं उन्हनि सां ई छा पई करीं? उन घड़ीअ खां वठी मूं कॾहिं बि नंहनि में चक न हयूं। मूं बाबा खे मायूस न पियो करणु घुरियो, पर मूंखे हैरत थींदी हुई त खेसि मुंहिंजनि हथनि में छा ॾिसण में आयो हो जो हुन खेनि सुहिणा हथ सॾियो हो। मुंहिंजे भेण जे हथनि जूं आङुरियूं ॾाढियूं सुहिणियूं ऐं नंहं ॾाढा सुहिणा हूंदा हुआ ऐं मुंहिंजी बि उहा ख़्वाहिश हूंदी हुई त मुंहिंजा हथ हुन जे हथनि जहिड़ा सुहिणा हुजनि। बाबा जी ॻाल्हि खां पहिरीं मूं शायदि कॾहिं पंहिंजे पाण सां का ख़ातिरी न कई हुई, पर हाणे मूं सोचियो त मुंहिंजे हथनि खे सुठो लॻणु घुरिजे। वक़्तु गुज़रण साण मुंहिंजा नंहं वधंदा विया ऐं ज़नाननि नाज़ुक हथनि में डिघनि नंहनि जी जेका सूंहं हूंदी आहे उहा जरकण लॻी हुई, पर मूंखे अञा बि उहो अहसासु हो त उहे मुंहिंजी भेण जे नंहनि जियां ख़ूबसूरत न हुआ। ख़बर नाहे छो उहे सदाईं या त भॼी पवंदा हुआ या वरी फिटल नज़र ईंदा हुआ। मूंखे लॻंदो हो त मां उन्हनि जी हिफ़ाज़त पंहिंजे भेण जियां नथी करे सघां। मूंखे चमड़ीअ जी बीमारी बि हुई, जंहिंजे करे निशान ठही पवंदा हुआ ऐं उन्हनि ॻाढ़नि निशाननि में सूर जे करे आङुरियूं सही नमूने सां मुड़ी न सघंदियूं हुयूं। मुंहिंजा हथ सदाईं ॾुखंदा रहंदा हुआ। जेतोणीकि मुंहिंजे माइटनि संदनि सूर घटाइण लाइ छा न कयो हूंदो, पर लॻंदो हो त ॼण हिननि लाइ को इलाज ई कोन्हे। बसि मुंहिंजे नंढपण में शर्म जो अहसासु हुआ। मां केतिरा ई भेरा पंहिंजे हथनि ते वेही रहंदी हुअसि त जीअं माण्हू मुंहिंजा सुॼियल हथ न ॾिसनि ऐं मूंखां सुवाल न कनि। ओचितो जेकॾहिं को मुंहिंजा हथ ॾिसी वठंदो हो त सुवाल कंदो हो, तुंहिंजनि हथनि खे छा थियो आहे? ऐं हिकु लॼीले ॿार जियां जेको सभिनी खां लिकंदो वठे उहो सुवाल परेशान कंदड़ हूंदो हो, जंहिंजे करे मूंखे हथ लिकाइणा पवंदा हुआ। 11 सालनि जे ॼमार में नौजवान औरत बणिजंदे मुंहिंजी चमड़ीअ जी बीमारी एतिरी वधी वई जो कॾहिं कॾहिं सीधो सामान वठण लाइ बाज़ारि वेंदे मां हथनि ते पटियूं ॿधी छॾींदी हुअसि त जीअं को बि मुंहिंजनि कुझनि हथनि ते को जुमिलो न हणे। ईअं लॻंदो हो ॼण उहे 3 दर्जे जा सड़ियल हथ हुजनि। उहो ज़मानो हथनि जे मामले में मुंहिंजे लाइ सभ खां ॾुखियो वक़्तु हो। आख़िरकार हिकु डॉक्टर मूंखे हिकु सघारी कार्टिज़ोन क्रीम ॾिनी जंहिं मुंहिंजे हथनि जे निशाननि खे ठीकु कयो, पर पंहिंजे अंदर में हथनि खे नापसंदि करण जो मुंहिंजो ख़्यालु अलाही केतिरा साल हलंदो रहियो। मां अञा बि केतिरो ई अरसो पंहिंजा हथ लिकाईंदी रहियसि, जन ते तबई निशान रहिजी विया हुआ। कॾहिं कॾहिं मां तस्वीरुनि में पंहिंजा हथ ॾिसंदी हुअसि ऐं सोचींदी हुअसि त मुंहिंजा हथ केॾा न प्यारा आहिनि। मुंहिंजूं आङुरियूं नंढियूं डिघियूं ऐं नाज़ुक आहिनि। मुंहिंजनि नाज़ुक हथनि ते मुंडियूं सदाईं सुहंदियूं आहिनि ऐं उहो सभु महसूसु कंदे 30 सालनि जे ॼमार में मूं पंहिंजनि नंहनि ते पॉलिश लॻाइणु शुरू कई ऐं पंहिंजनि हथनि जो ख़्यालु रखणु शुरू कयो। हाणे मूंखे उन्हनि हथनि जे लाइ साराह महसूसु थियणु लॻी हुई, जन हेतिरा साल मूंखे शर्मिसार रखियो हो। आख़िरकार मां माण्हुनि सां हथ मिलाइण लाइक़ु थी वई हुअसि ऐं उहो मूंखे सुठो लॻणु लॻो हो। उन क़िस्म जूं शयूं तव्हां कॾहिं कोन सोचींदा आहियो जॾहिं ख़ूबसूरत हथ सॼी उमिरि तव्हां साण हूंदा आहिनि, पर चमड़ीअ ते थींदड़ हिकु नंढिड़ो ज़ख़म बि घणो कुझु करे सघे थो। मूंखे हाणे पंहिंजे हथनि जी आज़ादी महसूसु थियणु लॻी हुई ऐं केॾो न सुठो पियो लॻी त उन्हनि खे लिकाइण बदिरां ॻाल्हाइण दौरान वधीक इस्तेमालु कयो वञे। कुझु साल पहिरीं मूंखे महसूसु थियो त मुंहिंजा हथ बदिलजण लॻा हुआ। मुंहिंजे खाॿे हथ जे नंढड़ी आङुर जा जोड़ सुॼण लॻा हुआ ऐं उन्हनि में सूर बि थियणु लॻो हो। मूं कुझु तहक़ीक़ कई त मूंखे ख़बर पई त ताक़तवर कार्टिज़ोन जो इलाजु अहिड़े क़िस्म जो रद्द अमल ज़ाहिर करे सघे थो। जेतोणीकि मूं 20 सालनि जी ॼमार में कार्टिज़ोन इस्तेमालु कयो, पर हाणे शायदि उन जी मोट पए थी ऐं ॿिए क़िस्म जो सूर शुरू थी रहियो हो। मूंखे पक त न हुई, पर लॻमि पए त मामिलो कुझु अहिड़ो ई आहे। पंहिंजे ख़ूबसूरत नंढड़ी आङुर खे सुॼंदो ॾिसी मूंखे ॾाढो ॾुखु थियो, पर उन खां वधीक हाणे उहो सूर महसूसु थियणु लॻो
जेको थांव धुअंदे ऐं मानी पचाईंदे थींदो हो। साल खनि खां पोइ सूरु त ख़तमु थी वियो, पर उहो जोड़ सुॼियल ई रहियो। हाणे चीच ते ॼण का ॻंढि रखियलु हुजे। मथां वरी साॼे हथ जी चीच बि ईअं ई करणु शुरू कयो। मुंहिंजी नरम चमड़ी सख़्तु थियणु लॻी हुई ऐं नसूं उभिरी आयूं हुयूं। मुंहिंजनि हथनि उमिरि ॾेखारणु शुरू कई हुई। उहे हाणे नाज़ुक न रहिया हुआ। उहे त उन औरत जा हथ बणिजी चुका हुआ जंहिं ठीकु ठाक ज़िंदगी ॾिठी हुजे। पंहिंजनि हथनि खे बदिलजंदे ॾिसण का सवली ॻाल्हि न हुई। मूंखे उन्हनि जी साराह करण में ऐं उन्हनि खे ठीकु करण में साल लॻा हुआ। ऐं जॾहिं मूं उन्हनि खे अहिड़ो करे वरितो हो त मूंखे ख़बर पई त हू मटिजनि पिया। हीअ माण्हुनि खे त अजीब लॻी सघे थो, पर उहा औरत जंहिं उमिरि जो वॾो हिसो का शर्मसारी महसूसु कई हुजे ऐं पोइ उन शर्मसारीअ खे ख़तमु कयो हुजे, उन लाइ उहा हक़ीक़त ॾाढी तल्ख़ आहे त हाणे मुंहिंजा हथ मटिजनि पिया। मूंखे उन्हनि खे कंहिं ॿी निगाह सां ॾिसणो पवंदो। उन ख़्वाहिश पटरांदड़ जो मां हर शइ में सूंहं ॻोल्हींदी आहियां। मां हाणे पंहिंजे हथनि में सूंहं ॻोल्हींदी हुअसि। पोइ खणी उहे केतिरा बि पोढ़ा छो न थी वञनि, या खणी केतिरो बि सूरु छो न कनि, छाकाणि त उन्हनि हथनि अलाए केतिरनि हयातियुनि खे छुयो आहे। उहे ई हथ आहिनि जन मुंहिंजनि नवनि ॼावल ॿारनि खे छुयो हूंदो जॾहिं हुननि पंहिंजे हयातीअ जा अवाइली साह खयां हुआ। उन्हनि ई त उन मरंदड़ साहेड़ीअ जे हथनि खे झलियो हो, जेकी कैंसर विघे फ़ौत थींदे ॾकी रहिया हुआ। उन्हनि ई त रोअंदे ॿारनि खे प्यार जो पलउ ॾिनो आहे ऐं उन्हनि लाइ मिठियूं मानियूं पचायूं आहिनि। उन्हनि ई त महसूसु कयो जॾहिं असांजी महबूब कुती आख़िरी साह खयां ऐं वरी जॾहिं संदसि ॿलूंगड़नि उहे हथ चटिया। उन्हनि हथनि ई त शादियुनि ऐं सालगिरहनि लाइ केक तयारु कया। उन्हनि हथनि ई त मुंहिंजे घर वारे जे वारनि में आङुरियूं फेरियूं आहिनि। जॾहिं हू डिघे सफ़र तां या मसरूफ़ ॾींहंनि तां मोटंदे निंड कंदो हुजे, उन्हनि हथनि ई त केतिरनि ख़ासि मौक़नि लाइ मेज़ुनि खे सिंगारियो आहे। उन्हनि भाकुर पाता आहिनि, आसीस ॾिनी आहे, ॻोढ़ा उगिया आहिनि, सफ़ाई कई आहे, उमीद जी आछ कई आहे, ख़्यालनि खे लिखियो आहे, चांहि ठाही आहे, ॿूटा लॻाया आहिनि, आसमान खे छुयो आहे, समुंड खे महसूसु कयो आहे। हीअ हथ सूंहं खां वाक़िफ़ आहिनि, छाकाणि त हिननि ज़िंदगीअ खे छुयो आहे। मुंहिंजा हथ ॾाढा सुहिणा हथ आहिनि।